ओम विष्णु ओम विष्णु ओम तद विष्णु परमपदं सदपश्यन्ति शूरयः देवो चक्षुराततम् ओम अपवित्र पवित्र वा सर्ववस्तनगत पिबजषत्मनुष्यवाच्यभ्यन्तरेषसि ओम अग्निमीले पुरोहितं यज्ञस्य देवमिति धमः ओ तरमत्नधात मम ओम संगस्य तं संवदद्धं संवो मानांसि ज्ञानातं देवभागा यथा पूर्वे संजनना उपासते ओम गंगानेशाय नमः ओम गंगानेशाय नमः ओम एकदन्त महाकायं लंबोदरं गजाननं विघ्ननाशं करं देवं हिरण्यकं पमाहम् ओम स्वस्तिनो इन्द्रवेदस्वा स्वस्तिनो पूषा विश्ववेदा स्वस्तिनो तस्करश्रेणी स्वस्तिनो बृहस्पति ददातु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम सहना भवतु सहना भुनक्तु सौवीर्यं कर्मवाहोः तेजस्विना वदितमस्तु मा विद्विषावभूय ओम सहस्र शिष्य पुरुषो सहस्राक्षर सहस्रपाद सहस्र विश्वविद्याति अतिष्ठा दशांगुलम् ओम नमो गुरुब्रह्मण हिताय स जगत हिताय श्री कृष्ण गोविंदाय नमो हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत पथे गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्ते ओम तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी देवी विश्वभानुसुते देवी प्रणमामि हरिके ओम विश्वरूप शोभाचि पद पद्मलय शिवे सर्वतोपाह्यं देहि महालक्ष्मी नमोस्तुते ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शांताय करुणात्रय देवी चात्रम तम गतिम परमेश्वर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धन उरुके वंदन मृत्युर्मोक्ष महामितत् ओम कालिकाय नमः कालिकाली महाकाली कालिके पापहारिणी धर्माद्वमक्षाय देवी नारायणी नमस्ते ओम सृष्टि विनाशनं शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमस्ते ओम शरणागत दीनत्व परित्राणाय सरस्वती देवी नारायणी नमस्ते ओम सर्वमंगल मंगले शिव सर्वत्र साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम ओम जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा शिवा समाधत्ति सदा सहा नमोस्तुते ओम शाम शनिश्राय नमः ओम शाम शनिश्राय नमः ओम सूर्यपुत्राय विद्महे मृत्युरूपाय धीमहि तन्मे प्रचोदयात् ओम सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विश्वरूपे विशालोक्ये विद्यां देहि नमोस्तुते ओम वेदात्मने विद्महे हिरण्यगर्भ धीमहि तन्मे ब्रह्म प्रचोदयात् ओम कार्तिके महाभागो दैत्य तर्पणी सुदन पुनतः महाभाग नमस्ते शिकी ओम आस्तिकस्य मुने माता भोगिनी वासुकी तथा जरात्कर मुने पत्नी मनसा देवी नमोस्तुते ओम सर्ववस्तुमं जगत सर्ववस्तुमं देवता पृथिवी धीरस्थ विज्ञ वासुदेव नमोस्तुते ओम भूभुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम पिता स्वर्ग पिता धर्म पिता हि परमं तप पितरि प्रतिमापन्ने प्रियन्ते सर्वदेवता ओम जननी जन्मभूमि च स्वर्गादपि करुषि मातृ चरणाभ्यै नमः ओम अखण्डमण्डलाकारं व्याप्तं ज्ञान चराचरं तत्पदं दर्शितं ज्ञान तस्मै श्री गुरुभ्यै नमः गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुदेव परम ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यै नमः ओम अज्ञानं तीव्रान्धस्य ज्ञानं जनशलाकया चक्षुलितं ज्ञान तस्मै श्री गुरुभ्यै नमो नमः ओम ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नारायण इति संप्रश्न संहिष्ट विप्रणामश्रणी पूज्य वसते शाम प्रवक्तुमुपसाक्रमे ओम नारायणं नमस्कृतं नरचैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयो मुदीरये ओम वदन्ति तत्त्वविदो तद्ज्ञानमध्याय ब्रह्मति परमात्मति भगवानिति शब्दोते ओम अस्य श्रीमद्भगवद्गीतामन्तस्य श्रीमद्वेदवाजिष्यनुष्ठुप् छन्द श्री कृष्ण परमात्मा देवता ओम अस्य संस्थापकवादस्य भाष्ये गता शून्यस्य नानुशासन्ति पण्डिता ओम सर्वधर्म परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं तहं मां सर्वपापे मोक्षयिष्यामि मा शुच
ओम नैनं छिद्राणि शस्त्राणि नैनं दहति पावक अंगुष्ठाभ्याय नमः न चैनं क्लान्ति आप न शशति मारुत रजनीभाय नमः असिद्धमादज्जमाक्लदाशेवस मध्यमाय नमः नित्य सर्वगत स्थानवासुलहं सनातन अनामिकाभ्याय नमः पश्चिमवत्तरूपाणि शतश सहस्रश कनिष्ठाभ्याय नमः नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतानि च करतलपृष्ठाय नमः ओम नैनं छिद्राणि शस्त्राणि नैनं दहति पावक हृदयाभ्याय नमः न चैनं क्लान्ति आप न शशति मारुतो शिष्येषः असिद्धमादज्जमाक्लदाशेवस शिखाय बुफट नित्य सर्वगत स्थानवासुलहं सनातन कवचाय नमः पश्चिमवत्तरूपाणि शतश सहस्रश नेत्रभाय नमः नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतानि च करतलपृष्ठाय अस्त्राय फट गीतार ध्यान गीतार मंगलाचरण ओम पथाय पुदुहरितं भगवता नारायणेन स्वयं व्यासनगथितं पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतं वर्षिणि भगवतीमष्टादशाध्यायिनीम् अम्बतम्ब अनुसन्धायि भगवद्गीते भगवते वर्षिणि नमो सुदेवासं विशाल बुद्धि फुल्लविन्दे पत्तनेत्र ज्ञानतया भारत तैलपूर्ण ज्ञानमय प्रज्वलित प्रदीप गोपर्ण पारिजाताय तत्त्ववैत्य पाणय ज्ञानमुद्दय कृष्ण गीतामृत दुहे नमः सर्वोपनिषद गावदग्ध गोपाल नन्दन पार्थवस्त्र सुधीर भक्त दुग्धं गीतामृतं मद वसुदेव सुतम देवं कंसुचानुर्मर्दनम दैवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुं भीष्मदन तड़ा जयद जला गांधा नीलोत्पला शलग्रवती कृपण वाहनी कंडन बेलाकुला अश्वत्थामा विकर्ण घोरमकराजुदस्तनवती सतीना खलु पांडवै रणनदी कैवत्त केशवे पराशर वसज सरज अमलम गीतार्थ गांधव कटम नाना खानम केशव हरिकथा संबोधनवदितम लोकेन सज्जन षट्पदैर हर हर पेप्यमान मुद्रा भूत भरत पंगजन कलिमल पदंशिना शेषे मुखम करति वासलम पंगुलते गिरिं यात् कृपतहं वन्दे परमानंद माधवम् यां ब्रह्मावर्णनोद्दमरेस्तवन्दिदैवायस्त्रेवदे संग पदक्रम उपनिषद्दैगन्ति यान समागः धरावस्य तद्गतन मानस पश्यन्ति यां जोगिनं या सन्तुं न विदुषुरसुरगणा देवाय तस्मै नमः गीते गीता मंगलदान समाप्तं श्रीकृष्ण पितार्थी विनियोग ओम गीता पंचदश अध्याय पुरुषोत्तम योग ओम ऊर्ध्वमूल मध्य शाखमाशतम पायुराभ्याम छन्दांसि जस्य पर्णानि वेदसा वेदविदो आदंसमुनानि अनुसन्धानानि कर्मानुबन्धानु मनुष्यलोके न रूपमवश्य तथा रूपलब्धते नास्तं चातिंच सम्प्रतिष्ठा अथस्यमेनं सूर्यमिलम् असङ्गशास्त्र धीरचेता न तत्पदं तत्परिमाकितं तस्मिन् गताना निबद्धं भूय तमेव साधनं पुरुष प्रपत्ति यत् पुविता पुषिता पुराणि निर्माण महाजित संगदशा आधात नित्या विनिवृत्त कमादन्दे विमुक्ते सुख संगे जुक्ति गच्छन्ति असंग्र तत्पदमभयं तत् न तद्भाषयते सृजन शासक न पापक यस्मिन् गतदा निबद्धन्ति तद्धाम परम मम मम अंश जीवलोका जीवभूता सनातन मन षष्ठ इन्द्रियाणि पुष्टानि कस्यति सूर्यं यदा बभ्नोति जस्य अग्निक्रमोत ईश्वर मद्गीतानि संसति वायुगन्ध इमावश सदं चक्षु स्पर्शं रसनं घ्राणव्यवस्था अधिष्ठाय मनसायं विपर् विषयनुपसेवति उत्करं वा गुञ्जिनं वा गुणान्वितं महत् विमुरनानुपश्यन्ति नानुपश्यन्ति गायन चक्षुषा जदं जोगिनं सर्वम् आत्मनि पश्यन्ति अवश्य जदं स कितात्तनो आत्मनि आसेतुषा यदादित्यगं ते तेजो भाषयति रखिलं जस्वन्दंसि तत्तेजो विद्धि मामिकं गमा विश्वस्य भूतानि धाम्यहमोजसा पुञ्जमिष सर्वभूतसात्मकम् अहं वैश्वनभूतपायिनं देहमाश्रित कनापने समयुक्त पश्य अन्नचतुर्भुतं सर्वस्वं हिद्धि सन्निविष्टमात्र सर्वे एवं ज्ञान अपहरणं स वेद एव वेदांत गीत वेद विदसाहम् धूम पुरुष लोके खर अक्षर एव स खर सर्वाणि भूतानि कुटस्थ अक्षर उच्यते उत्तम पुरुष शतान्न परमात्मा युदायित य लोकतया विश्व विभूत्य अभय ईश्वर तस्मात् खरमतीतायम् जाख्रादति च उत्तमम् आतस्मि लोकवेदे पतित पुरुषोत्तम यम असंग्र जानाति पुरुषोत्तम स सर्वभीत भजन्ति मां सर्वभावेन भारत इति गुज्यतम शास्त्रोक्त मया नग एतत् बुद्ध बुद्धिमान सात्कित कितंस भारत इति गीता पंचदश अध्याय पुरुषोत्तम जो समाप्तम श्री कृष्ण पितार्थे विनियोग ओम गीताय सैव महत्तम जद्वद सुदमे बत पुराणार्णक्षेत्रं व्यासनमुनिना बोधितम् ओम
কৃষ্ণ জানাতি বৈ সম্ভব কিঞ্চিত কুঞ্চিত সুত ফলম ব্যাসবা ব্যাসপুত্র যজ্ঞবল কন্ময় কিল্ল। ওং গোপাল বালকৃষ্ণ অপি নারদ ধ্রুব পার্শ্বত সয় সজয়তে শীঘ্রম যত্র গীতা প্রবোত্তাতে। ওং গঙ্গা গীতা চ সাবিত্রী সীতা। ওং গীতা মে হৃদয় পাত গীতা মে সারমুত্তম গীতা মে জ্ঞানোত্তম গীতা মে জ্ঞানমাপ গীতা মে সর্বোত্তম স্থান গীতা মে পরম পদম গীতা মে পরম গুজ্জম গীতা মে পরম গুরু গীতা সেহম তিষ্ঠমি গীতা মে পরম গিরম গীতা জ্ঞানং সমাশ্রিত তিলোকিম পালনামি অহম গীতা মে পরম পিত্ত বম্বনা সংশয় আদ্যমাত্মহরা নিত্যম অনিবার্য পদাত্মিকা গীতা নামানি বক্ষামি গুজ্জানি শুনু পাণ্ডব কীর্তনাদ সর্ববাণী বিলয়ন্তি তৎক্ষণাৎ। ওং গঙ্গা গীতা চ সাবিত্রী সীতা সত্তা পতিব্রতা ব্রহ্মবলীর ব্রহ্মবিদ্যা ত্রিসন্ধ্যা মুক্তি গেহিনী অর্ধমাত্রা সীতানন্দ ভবগ্নি ভ্রান্তি নাশিনী প্রদত্তরী পরানন্দা তথাত্ম জ্ঞান মঞ্জুরি এততানি জপে নিত্যম নর নিশ্চল মানসম জ্ঞান সিদ্ধিং জপে নিত্যম তথান্তে পরম পদম পাঠা সমত সম্পূর্ণ তদত্ত পাঠমাচারে তদা গোজনম জম পূর্বক লাভতে নাত্ম সংশয় তিবং পাঠমানস্তু সংযম ফল লাভে সরসংযমনস্তু গঙ্গাসনম ফল লাভে তদধ্যায় সৈনিত্যম পাঠমাননীয়ন্তম হিন্দু লোকম সমাপনতি কল্পমে বাসিতে ধ্রুব এক অধ্যায় সৈনিত্যম পঠতে ভক্তি সংযুত উদ্দলোকম গণভূত বাসিতে ছিলাম অতয় অধ্যঞ্চ ইয় পড়তে জন বা অবনতির অবিলোকম সমান্ত সমাসতম গীতাত্ম শ্লোক দশকম সপ্ত পঞ্চ চতুষ্টম তৃতীয় অধ্যয় একান্তম বা শ্লোকাংশ পঠেন্দ্র চন্দ্রলোকম সমাপন্তি বর্ষণাযুতম তথা গীতাত্ম একপাদংশ শ্লোকমধ্যমেব স শরণত্যক্তা জনদেহ পায়াতি পরম পদম গীতাত্মমি পাঠম শ্রীনাদন্ত কালত মহাপাতক যুক্ত ভাগী মুক্ত ভাগী ভবিষ্যৎ গীতা পুস্তক সংযুক্ত পানা ত্যাক্তা পাইতিয়া বৈকুণ্ঠ সমাপনতি বিষ্ণু সহমদতি গীতা দায় সংযুক্ত মৃত্যু মানুষ্যতম বদিত গীতা বর্ষণ পূর্ণকৃত্য লভেতে মুত্তম গীতার সংযুক্ত মিয়মানং গতি লভে ইয়াদ কর্মস্য সর্বত্র গীতা পাঠম প্রকৃতিমাম তৎ কর্মস্য নির্দেশম ভূতা পূর্ণতম আপুয়াত পিতৃন উদ্দেশ্যে ইয়সাদে গীতা পাঠম করতে হি সন্তুষ্ট পিতরস্য নিয়জন্তি স্বর্গদেব গীতা পাঠেন সন্তুষ্ট পিতৃসাদ তার পিতা পিতৃলোকম পেয়ন্তব্য পুত্রশিবদ তৎপরা গীতা পুস্তক জানঞ্চ ধেনুপুংস সমানিতম কীর্তন সা তদ্দিনের সম গীতাতে জয়তে জন দেহ মানুষ সমাশ্রিত চতুর্বর্ণস্য ভারত না শ্রীণতি না পড়েতে গীতামৃতি রূপিণী হস্তত্যক্তামৃতম প্রাপ্তম সনরবিশ্বমাশ্নুতে যো বিমানে গর্বেন গীতা নিন্দা করতে সামতি নরকং ঘরং যাবদাহূত সম্প্লবান গীতার্জন শিলস্য পরায়ণা পরশস্য নৈবিশন্তি পাপানি পূর্বজন্ম কীতানিশ্চ। ওং যদক্ষণম পরিভীষ্ট মাত্রাহীনস্য যদ্ভবেৎ পুণ্যম ভবতু তস্মন্তৎপ সদয় শিরস্বর। ওম পাপহং পাপ কর্মহং পাপন্ন পাপ সম্ভব তৈমাম পুণ্যরাক্ষ সর্ব পাপ হর হরি। ওং হরি নারায়ণ দয়াকদয়ময় রক্ষা কর প্রভু ঈশ্বর পরম কৃষ্ণ সজানন্দ বিগ্রহ অনাদি আদি গোবিন্দ সর্ব কারণ কারণম। ওম বাঞ্ছাকল্পতরুভ্যশ্চ কৃপাসিন্ধু বৈবসা পতিতানাং পাপিনেভ্যো বৈষ্ণভ্যো নমো নমঃ। ওং কৃষ্ণায় বাসুদেবায় হরায় পরমাত্মনে প্রণত ক্লেশনাশায় গোবিন্দায় নমো নমঃ। ওং রামায় রামচন্দ্রায় রামভদ্রায় বেদসে রঘুনাথায় নাথায় সীতাপতয়ে নমঃ। হে শঙ্কর চক্র গদা পদধারী নারায়ণ বাসুদেব শ্রীকৃষ্ণ তুমি অনন্ত কোটি বিশ্ব ব্রহ্মাণ্ডের মালিক ত্রিলোকের পালনকর্তা আত্মার আত্মা ঈশ্বর পরমেশ্বর। এ বিষয়ে আমার বিন্দু মাত্র সন্দেহ নেই প্রভু। হে প্রভু তুমি আমার স্ত্রী পুত্র পরিবার স্বামী সন্তানাদি এবং সকল শুভাকাঙ্ক্ষীদের সুরক্ষিত রাখো। হে প্রভু তুমি তাদের স্মৃতি মেধা দ্বিতীয় ঐশ্বর্য ধন মান জন সবকিছু বৃদ্ধি করে দাও। তারা যেন সদা সর্বদা তোমার চরণে আত্মনিবেদন করে সেই মতি ভক্তি শক্তি প্রদান করো। ওম সর্বে ভবন্তু সুখিনঃ সর্বে সন্তু নিরাময়া সর্বে ভদ্রাণি পশ্যন্তু মা কশ্চিৎ দুঃখ ভাগো ভবেৎ। ওং জয় শ্রীকৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ শ্রী অদ্বৈত গদাধর শিবাসাদি গৌর ভক্তবৃন্দ। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। ওং গৌ শান্তি অন্তরিক শান্তি পৃথিবী শান্তি আপো শান্তি ঔষধ শান্তি বনস্পতি শান্তি বিশ্বদেবা শান্তি ব্রহ্মা শান্তি সর্বৈব শান্তি শান্তি সামা শান্তি রেধি। জয় গীতা জয় গীতা জয় গীতা।